प्रेम से बोल दी छठी मैया की जय। प्रेम से बोल दी सूरज गोसैया की जय। प्रेम से बोल दी भूखल तिवैया की जय। एक बार प्रेम से बोल दी छठी मैया की जय। आई हम रंभा देवी रंभा सी चर्चा गीत चैनल के माध्यम से आप सबके बीच में फिर से एक बार बहुत सुंदर छठी मैया के कथा लेके आइल बानी। यह कथा के भरपूर सुनब, बड़ा प्यार से सुनब, अब पूरा सुनब। गुरु बहिना यह कथा के आधा में मत छोड़ब, काहे से कि कोनो चीज पूरा सुनला से कुछ ज्ञान मिलेला, कुछ न कुछ जरूर हमनी के ज्ञान मिली। आप सबसे यह निवेदन बा कि हमरा कथा के भरपूर सुनी। ऐसे ही हमरा रंभा सी चर्चा गीत चैनल के दुलार प्यार देते रही। तो आई यह कथा में एगो लकड़हारा और एक छठी मैया के कहानी बा, बड़ा प्यार से रौरा सब सुनब। आई चलतनी कथा के ओर। आई गुरु बहिना, एगो गांव में एगो बड़ा गरीब आदमी रहत रहलन। उनका समय से भोजन ना मिले, समय से रोटी कपड़ा ना मिले। इतना गरीब बेचारा गरीबी से झेलते झेलते जंगल में जास आ लकड़ी काट के आ बाजार में बेचस आ बेच के अपना बच्चन के, अपना परिवार के परवस्ती करस। उनकर उहे काम रहे, उनकर उहे धंधा रहे। गुरु बहिना, उ दुख के मारल बेचारा इतना गरीब रहलन कि अगर जे एक दिन घरे बैठ जास तो उन्ह लोग के भोजन ना मिले, उनका लोग के बिना खैले सूते के परे। इतना गरीबी रहे उनका लोग के जरी। बेचारा उ रोज जंगल जास, लकड़ी काटस, काट के बेचस, रोज जंगल जास, दिन प्रतिदिन उनकर उहे काम रहे। गुरु बहिना, ऐसे कि उ जानत रहलन कि अगर जे हम एक दिन बैठ जाए तो हमार पूरा घर परिवार बिना खैले सुत जाई, पूरा घर परिवार उपासे सुत जाई। वो अपन काम ना छोड़स। यही ना करते करते उनकर पत्नी कहली कि हे जी सुनी ना, कहती तो हमू रौरा साथे साथे चलती, हमू रौरा साथे कुछ हाथ बढ़ैती तो हमनी के काम कुछ आगे बढ़ी। लेकिन वो माना कर देस, अपना पत्नी के जाए ना देस। कस कि ना हम बटलही बानी तो तू का करे जैबू। लेकिन गुरु बहिना देखी, वो बेचारी रोज निहोरा बिनती करस कि हमरो के लिया के चलती तो हमू जैती। तो दोनों आदमी करती जा, तो एक आदमी के बेचाई तो एक आदमी के बाची, तो बाल बच्चा के कपड़ा लता होइत। बेचारी उ रोज रिक्वेस्ट अपना पति देव से करस, वो लकड़हारा से विनती करस कि हमरा के लिया के चली, बाकी उ लिया के जा सुना। यही ना करते करते गुरु बहिना, यही कार्तिक के महीना आइल जौना में हमनी के छठी मैया के व्रत भूखे नहीं जा। सब केहू 10 दिन आंगही से, 1 महीना आंगही से छठी माई के पूजन के तैयारी करे लागेला। केहू घाट छिले लागेला, केहू छठी मैया के बेदी बांधे लागेला। बेचारी जब देखली वो गरीब औरत, लकड़हारा के औरत जौन रहली, देखली तो उनकर जेरा छटपटात रहे कि अगर जे हमरो जरी पैसा कौड़ी रही, हमरो जरी, हमरो के छठी मैया दिले रहती तो हमहू फल मून किनती आ बढ़िया से जेंगा सब लोग घाटे जाता, हमहू अपन दौरा साज के लेके जैती। वो सोचली कि ये बेरा हम जब हमार पति देव घरे आई हैं तो ये बेरा तो आखिरी हमार बात बा कि हम जाइब संगे संगे जरूर। देखी गुरु बहिना, जब वो लकड़हारा बेचारा काट के जंगल से लकड़ी बेच उच के घरे एलन हाकल थाकल, तब पानी उनी देहली अपना पति देव के दे के आ लगली उनका से सब बात बतावे कि देखी रौरा अकेले करब तो कुछ होई ना, हमरो के साथे साथे लिया के चली। लेकिन उ कहस कि बतावे अगर तू चल जेबू तो घरे लइकन के देखी, के घर देखी, अकेले रहती जा तो कोनो बात ना रला, छोड़ी के तू जैबू हमू जाई तो बच्चन के देखे। कहली कि ना, अब अपना हाथ गोड़ पके हो गइलो तो खाई लो पी लो, हमू रौरा संगे संगे चलब। अब उनकर जीक देखी, जब जिद क देहली तो कहलन लकड़हारा के ठीक बा, अपना पत्नी के साथे साथे बिहाने
जंगल में लिया के जाता रन। जब लिया के जाता रन तो कुछ दूर पर उ लकड़ी काटा तारी, कुछ दूर पर उ लकड़ी काटा तारन। जब काटा तारी तो यह कह तारी कि हे छठी मैया, हमरो के जे शक्ति सकान दिही तू, हमरो के जरी रुपया पैसा रहित तो हम बड़ा प्रेम से तहार भक्ति भजन तहार व्रत करती, जेगा सब लोग करेला, जेगा सब लोग करता, हमरो श्रद्धा बा हे छठी माई कि हमू तहार व्रत करीती। बेचारी काटा तारी कह तारी। जब उनकर पतिदेव ई बात सुनलन तो कहलन कि अरे का जबे से आइल बड़ू तबे से भूखी मरले बड़ू, काटे के बात काटा न तो घरे जा। कहली कि ना हम घरे ना जाइब, अब हम रोज ऐसे ही काटब। देखी गुरु बहना, छठी मैया के दिन नियर आइल आवता बेचारी। अब वो दिन से दोनों जना आखिरी मेहनत करत आलो, करते करते रोज विनती मैया से करत तारी। गुरु बहना, ऐसा बात ना होला कि अगर जे हमनी के भगवान से विनती करी जा, सच्चा दिल से भगवान के बुलाई जा, कौनो देवता देवी होखे वो हमनी के पुकार जरूर सुनी। यही ना करते करते 10 दिन 15 दिन बीतल। छठी मैया मैं लीला देखा तारी, सब देखा तारी कि ओह एकरा श्रद्धा कितना बा कि रोज कहतिया कि ये छठी माई हमरो के दी तू तो हमू तहर व्रत करती। तब तक ले गुरु बहना आस पड़ोस के जौन मेहरारू रहे लालो, गुरु बहना आस पड़ोस के बालो तो कोनो गुरु बहना ओहि में भड़कावे लागेली। कोनो गुरु बहना कहेली कि बे मैया ई नहीं कहले कि हमरा के दौरा भर के लेके अइह, 5 गो फलो चल जाई तबो मैया खुश हो जाई हैं। जेकरा ना रहेला गुरु बहना ओ मुरैयो से मैया के पूजा करेला, लौकियों से पूजा करेला, जेकरा तबा ओकरा कोनो बाते नहीं खे। और वही में 2 गुरु बहना बड़ी लो तुमका के भड़काओ तरी लो कि बाप रे बाप तू छठी के ना व्रत करबू, तार सकान हुई, ओमे 2-4 हजार खर्चा लागेला। जब ये बात सुनली तो उनकर मन थोड़ हो गई। लेकिन और ही आस पड़ोस के जौन 2 गुरु बहना रहली लोग कहते लो कि ना अगर जे तारा श्रद्धा बा, दिल में शक्ति भक्ति बा तो तू मैया पर सब छोड़ के मैया के व्रत कर। बेचारी जब छठी के दिन आइल, एक दिन पहले अपना पतिदेव से कहली कि देखी हम छठी माई के व्रत भूखब, रौरा जाई बाजार से जितने मिली जितने पैसा बा रौरा फल मून खरीद के लेके आई, जौने शक्ति हुई उतने भक्ति हम जरूर करब। कहल जाला कि जितने बा शक्ति उतने कैले बानी भक्ति। मैया चाहे भगवान ही देखन कहले कि हमरा के खांची भर लोग दी तबे हम खुश रहब। उनकर पतिदेव गुरु बहना गोइलन त सब सामान बाजार से खरीद के लेके चली अइलन। अब बिहान भैला बेचारी बड़ा बढ़िया से मैया के व्रत रखली, दिन भर व्रत रहली। जब सांझी का घाटे जाए के टाइम भइल, उनकर पतिदेव लकड़ी काटे गोइल बड़न। ताकत तारी कि अब अइहे जंगल से लकड़ी लेके, अब जंगल से लकड़ी लेके अइहे। लेकिन बेचारा आई एगो घटना घटी गइल। उनका के वही जंगल में नाग डस दिहलस। उनका पति के नाग डस दिले बा, जंगल में बेचारा गिर के गांज फेंक दिले बाड़े। केहू नहीं खे वो जंगल में कि उनका के केहू धरो के उठा के लेके आओ। ताको तरीके है छठी माई कह तरीके मैया एक सुबेरे से हमार पति देव गोइलन, हम ताको तनी घाटे जाए के, अभी ले लौट के घरे ना अइलन। देखी गुरु बहना अगर जे कौनो अनहोनी होखे के रहेला तो जरूर तनी मनी आगम मिलेला। कह तरी कि मैया आज हमार दहिनी आंख बड़ी फरकतिया, हमार पति देव अभी ले घरे ना अइलन। लेकिन फिर हिम्मत बांध के गुरु बहना उ शिष्या अपना लड़का के कपार पर दौड़ा के उठावत तरी और सब केहू जेंगा घाटे जाता वहाँ घाटे जाता रही। जाके उ पूजा पाठ करत तरी और रोवत तरी मैया से कह तरी कि माई हमार पति देव सुबह ही से लकड़ी काटे गोइलन, आई बेरा हो गइल, अभी ले लौट के घरे ना अइलन। कुछ अनहोनी तो नहीं खे भइल। मैया तो सब देखा तारी, सब लीला जाना तारी। मैया देखी गुरु बहना इन्हें वो पूजा पाठ करत तारी शिष्या। अब मैया एगो भिखारी की भेष पकड़ के आहो जंगल में पहुंचल बाड़ी, जहाँ के उनका पति के कीड़ा डसले बा। वो गिर के गाछ पोटा मैं फेंक देले बाड़न। उनकर शरीर में सहन शक्ति नहीं खे, उनका शरीर में सहन शक्ति कुछ नहीं खे कि उठ के घरे जाइए चाहे उठ के आई हैं। देखी मैया भिखारी के भेष धोई के छठी मैया आ जाई के आ उनकर जब स्थिति देखा तारी
तो वो इत नाग डस दिले बा। नाग डसले बा। मैया का करतरी कि अपना शक्ति से उनका पति देव के बहुत बढ़िया सोबरन कर देतारी। सोबरन कर देली। जब वो उठ के आ बैठ तारन तो देख तारन कि सामने एगो बहुत मैल कपड़ा पहन के, बहुत गंदा कपड़ा पहन के एगो बुजुर्ग औरत खड़ा बाड़ी। जब देखलन तो हाथ जोड़ के कह तारन कि प्रणाम माता, रउरा बताई कि इतना जंगल में आईनी है कहाँ से। कहली कि बेटा हम तो तारा के खोजत खोजत है जंगल में आईनी है, तू अभी ले जंगल में का करता रह। मैं अपन स्थिति बतावे लगलन कि मैया हम बहुत गरीब बानी, एक दिन हम जंगल में ना आई, एक दिन हम लकड़ी ना काटी तो हमार पूरा घर परिवार उपासे सुत जाई। आज छठी के व्रत है, हमार औरत छठी के व्रत कैले बड़ी। इतना देर हम देखी लाग गई जे वो जरूर ताकत हुई है कि अभी लेना अलन। घाटे जाए के टाइम भी समाप्त हो गई। रात के 8 बज गई गुरु बहना। जब वो बढ़िया होके मैया के कृपा से घरे आवतारन तो बड़ा छटपटा छटपटा छछन छछन के रोआ तारी भूखल तिवई। मैया से अरज लगा लगा। जब उनका आहट मिलल कि द्वार पर केहू के आहट बा, अगर जे केहू आवेला तो धमस मिलेला। बड़ा धौर के जातारी, रास्ता देखा तारी। जब देखली तो उनकर पतिदेव जाके बड़ा उनका के झंझोरा तारी, बोला तारी कि आखिर इतना देरी ले रउआ रनी है कहाँ। हम पूरा छठी माई के घाटे अकेले गोनी, अकेले आईनी, हमार एकदम शरीर सुखल जातर ला के अभी ले रउरा कहाँ बानी। मैं अपन बात वो अपना पत्नी से बताव तारन कि देखा आज हम मरते मरते बचल बानी। जब हम लकड़ी काटत रहनी हाँ तो हमरा के एगो नाग आके डस देलस। जब डस देलस तो हमरा होश हवास ना रहा। हम गाँव मैं फेंक देले रहनी हाँ, लेकिन हमरा इहो याद नहीं है कि ओकरा बाद जब हमार होश खत्म हो गई बा तो हम केंगा कहाँ बानी कहाँ नहीं खे। लेकिन इतना याद बा कि एगो बहुत मैल वस्त्र पहन के बुजुर्ग औरत हमरा सामने जब हमार होश भइल ह तो हम अपना सामने वो औरत के पौनी हा। हम के उहे लियाई के इतना दूर छोड़ के गोइली हा। शिष्या जान गोइली कि हो न हो जरूर वो छठी मैया हई। जाय के मैया से आग्रह कर तरी कि माई हमरा से कौन पाप हो गई माँ कि हमके दर्शन ना देहलू माई। देखी उनकर पतिदेव समझाव तरन कि देखा कौनो पाप नहीं के भइल, सब तारा भक्ति के फल है कि आज हम जिंदा बानी, ना तो आज हमरा जिंदा होके के ना रहा। अब सुबह के टाइम आई गुरु बहना, जौना बेरा सब तिवई भगवान सूरज देव के अर्घ ले ला लो। देखी अब सुबेर खा वो अपना पति के कपार पर दौरा उठाव तरी आ लेके घाटे जाता लो तो अपना पतिदेव से कह तरी कि रौरू अर्घ ली, लेकिन कह तरन कि ना जे भूखा रहेला उहे अर्घ लेला, तू ले ला, अगला साल से हमू धूमधाम से मैया के व्रत जरूर करब। बेचारी जब अर्घ ले तारी पानी में खाड़ होके तो वो पानी में एगो बहुत सुंदर बहुत सुशील घोड़ा के परछाई दिखाई देता। जब परछाई देखली तो ताकत तारी चारू ओर, लेकिन वो घोड़ा के न्यू लौकत नहीं खे। वो कह तरी कि देखी ना जब से हम पानी में खाड़ बानी ध्यान करतानी तो घोड़े लौकता, अब पानी में ताकतानी तही घोड़े के परछाई लौकता, आखिर वो घोड़ा के न्यू हइये नहीं खे, अब परछाई काहे लौकता। जब सूरज भगवान और अपन मुड़ी उठा के तकली तो साक्षात प्रभु भगवान कहल जाला कि जौन 7 घोड़ा के सवारी करेलन दर्शन देहलन। शिष्या धन्य हो गईली, उनका यम धन भरी गईल, उनका सब भरी गईल। उ लकड़हारा ना रहलन, लकड़हारा एगो बहुत अमीर आदमी बन गईलन, बहुत उनका जरी धन संपत्ति हो गई। छठी माई के कृपा से, सूरज भगवान के कृपा से, आदित्य गोसैया के कृपा से। तो गुरु बहना कौनो भी पूजा पाठ होखे, कौनो भी व्रत होखे, अगर नित्य धर्म से करब जा तो आइल संकट भी टल जाला। कहेला लोग कि जब औरत पूजा करेली तो आधा के हकदार उनकर पतिदेव होलन। तो अगर जे कौनो भक्ति भजन करे के बा, कौनो पूजा पाठ करे के बा, कौन ऐसा पूजा ना कर कि आंख से आंसू ना आ जा, आत्मा से पूजा कर जा, तो भगवान हमनी के पुकार जरूर सुनी है। तो आई प्रेम से बोल दी छठी मैया की जय, प्रेम से बोली आदित्य गोसैया की जय।